नमस्कार श्रोते हो कारुण्य वास्तू चॅनलमध्ये आपले स्वागत आहे कलियुगामध्ये लवकरात लवकर इच्छा पूर्ण करणारे देव म्हणजे भोळेशंकर शंकर महादेव आहेत महादेवाला बेल अतिशय प्रिय आहे महादेवाला एकशे आठ बिल्वपत्र अर्पण करण्यासाठीला शिवनामावली म्हणजेच महादेवाची एकशे आठ नावे एकशे आठ नावे म्हणून किंवा ऐकून महादेवास बेल वाहिल्यास महादेव मनातील इच्छा शीघ्र पूर्ण करतात ओम नम शिवाय शांततेत आपल्याला एक एक बिल्वपत्र महादेवाला अर्पण करावायचं आहे त्यामुळेच सावकाश नावं घेत आहे ओम शिवाय नमहा ओम महेश्वराय नमहा शंभवे नमहा ओम पिनाकिने शशिशेखराय नमः ॐ वामदेवाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ कपर्दिने नमः ॐ नीललोहिताय नमः ॐ नमः ॐ शूलपाणये नमः ॐ खट्वाङ्गिने नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ शिपिविष्टाय नमः ॐ अम्बिकानाथाय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ भवाय नमः ॐ शरवाय नमः ॐ त्रिलोकेशाय नमः ॐ शितिकण्ठाय नमः ॐ शिवप्रियाय नमः ॐ उग्राय नमः ॐ कपालिने नमः ॐ कामारये नमः ॐ अन्धकासुरसूदनाय नमः ॐ गङ्गाधराय नमः ॐ ललताक्षाय नमः ॐ कालकाय नमः ॐ कृपाणिधये नमः ॐ कृपाणिधये नमः ॐ भीमाय नमः ॐ परशुहस्ताय नमः ॐ मृगपाणये नमः ॐ जटाधराय नमः ॐ कैलासवासिने नमः ॐ कवचिने नमः ॐ कटोराय नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ वृषक्काय नमः ॐ वृषभारूढये नमः ॐ ॐ सामप्रियाय नमः ॐ स्वरमयाय नमः ॐ त्रैमूर्तये नमः श्वराय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ हविषे नमः ॐ यज्ञमयाय नमः ॐ सोमाय नमः ॐ पञ्च वक् नमः ॐ शिवाय नमः ॐ विश्वेश्वराय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ गणनाथाय नमः ॐ प्रजापतये नमः ॐ हिरण्यतेरसे नमः ॐ गिरिशाय नमः ॐ अणघाय नमः ॐ भुजङ्गभूषणाय नमः ॐ भर्गाय नमः ॐ गिरिधन्वये नमः ॐ गिरिप्रियाय नमः ॐ कृत्तिवाससे नमः ॐ पुरतये नमः ॐ भगवते नमः ॐ प्रमथाधिपाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः ॐ सूक्ष्मतणवे नमः ॐ जगद्यापिके पिने नमः ॐ जगद्गुरवे नमः ॐ सोमिकेशाय नमः ॐ महासेनजनकाय नमः ॐ चारुविक्रमाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ भूपतये नमः ॐ स्थानते नमः ॐ अहिर्बुध्या नमः ॐ दिगम्बराय नमः अष्टमूर्तये नमः ॐ अनेकात्मने नमः ॐ सात्विकाय नमः ॐ शुद्धविग्रहाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ ख खण्डपरशवे नमः ॐ अजाय नमः ॐ पाशविमोचकाय नमः ॐ नमः ॐ पशुपरये नमः ॐ देवाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ हरे नमः ॐ भगणेत्रभिदे नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ हराय नमः ॐ पशुदन्तविब्दे नमः ॐ अव्यग्रायण नमः ॐ सहस्रपदे नमः ॐ अपवर्गप्रदाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ ॐ परमेश्वराय नमः ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय वीडियो आवैलास लाइक करा शेयर करा सब्स्क्राइब करा विसरू नका